क्या की चिंता में बड़गी तू? क्या की चिंता सै? चिंता तो या ही खाई जा रही सै। सारा ए खा लिया बहू। बेरा नहीं सा के अड़ रहा सा कर्म का। अरे फिर जो कर्मां में होगा ना, वो मिलेगा। एक डॉक्टर छोड़े नै, एक वैद छोड़्या नै, जित बताई ओड़े लेगी। म्हारे कर्मां में के अड़ रहा सै इसा। देख। दुनिया अपणे पोत्यां नै खिलावै सै, हमने के इसा बुरा कर राख्या सै जमा ए। देख, इसा है भागवान, बात सुण, कति चिंता करे तो कुछ ना हो, ठीक है? वो बहू नै भी समझाया कर और तू भी समझ ले इस बात नै, जो होणा है ना, टाइम पे होगा। देख, बखत तै पहला अर भाग तै ज्यादा, आज ताईं ना कदे किसे नै मिल्या अर ना ही कदे मिलै। बस, थारे तो यो कह ए काम चाल गया, तन्नै बेरा सै। अच्छा, मन्नै कोन्या चाहिए पोता? चाहिए सै तन्नै। फिर? कुआ जोहड़ के ऊपर जा सै बहू, नहीं इतने ताने मिलै सैं, ना बतावै सै तो के सै, मैं इसनै टेंशन खाण लाग रही सै। मैं तो सारी जाणू लुगाई का दर्द के हो सै। अरे तो फिर मन्नै भी तो कहे दुनिया, मेरी गेल्यां बैठणी है, हाण देवाणी है, जड़ै ताश खेलण जा हूँ, घेर में जा हूँ, खेत में जा हूँ, और मेरी गेल्यां चार माणस जब जा है, अर तो मेरे तै के बूझते ना होंगे, सब बूझ जाए हैं, अक बनवारी भाई के चाल रहा है, अरे भाई कद दिखाओगा पोते का मुंह, अरे कद लाडू खवाओगा, मैं के जवाब दूं उन्हें? लोगां के मीठे मीठे ताने सैं, तेरे समझ में क्यां तै कोनी आंदी। न्यू कह भाई, म्हारे के हाथ की बात सै, या तो भगवान की देण सै। एक तो अपने आप अपने मुंह तै कह दिया ना, भगवान की देण है। या बात मैं थोड़ी देर पहले समझाण लाग रहा था, या बात तू अपने मुंह तै कहण लाग रही है, तो तू भी तो समझ ले इस बात नै भागवान। समझ रही सूं मैं, मैंने तो इनको, मैं कोनी समझ रही। या बात तो इस बहू नै क्यूकर समझाऊं, उसका बेटा क्यूकर भरूं मैं? अरे तो बावली ना बालक सै, ठीक सै, बालकां का मन कच्चा होया करे, वो कोना समझती इस बात नै। तू बताया कर उसनै, तू समझाया कर। और बेरा ए कोनी के करे सै। ठीक सै। डिम्पल है। ए डिम्पल। सारे दिन उड़नी ढूंढनी, खाणा नै, पीणा नै, नहाणा नै, धोणा नै। कोई बात ना। हाँ माँ, के करे बेटा? कुछ ना माँ, बैठी थी। हाँ, ये तो मन्नै बेरा सै बेटा, कुछ कोनी करदी, ये भी तो बुलाई सै। हाय, मुंह मुंह बनाए तो तेरे तो भगवान जाणे ताणा सुणाएगा, वो तो सुणाएगा जिब सुणाएगा। माँ, तू ठीक कह सै, मेरे बस की तो बात कोनी। किते चली जाऊं, गितवाड़ में जाऊं तो, अर कुएं पे जाऊं तो, मन्नै देखदे ही लुगाई खुसर खुसर चालू कर दे हैं। अर मन्नै सारा बेरा है, वे के बतलावै हैं। बेटी, लुगाइयां के ये काम होया करे, वो तो जाणबूझ के दुखती रग नै दाब्या करे ना। इब उन्नै न्यू बेरा है इनके घर में के कहाणी चाल रही है, ये तेरा थोबड़ा देखे है। अगर जो तू हांसू हांसू रहे ना, तन्नै कोई किमे ना कहे। ए बेटी, तू न्यू बूझी बूझी अर मायूस रहेगी ना, अर तो सारे तेरे भी स्वाद लेंगे अर म्हारे भी लेंगे। हांसै तो बहू जिब नै, जिब किमे घर में खुशी दिखदी हो, क्यां का सहारा हांसै, धक्के तै हांसण लाग ज्या। एक बात बताऊं तन्नै? रहण दे। तेरे दुश्मनां की सबतै बड्डी सजा तेरा मुस्कुराता चेहरा है। अगर तू हंसती दिखेगी ना, अर तो कोई ना, अपने आप जल जल सीले हो जाएंगे, इन्हें पा के रहा है। मैं तो मुस्कुरा ल्यूं, या दो आंगल की, या क्यां का सहारा मुस्कुरा ले। तो फिर दुखी हो, लेकिन दुखी दिखावे क्यों अपने आप नै? बेटी, दुखी होकै कति मत दिखावे, ठीक सै? ये तन्नै बेरा है, गाम राम समाज सब बैरी है मेरे। सब नै न्यू बेरा है इनका क्यूकर काम चाल रहा है, इनका घर ठीक ठाक क्यूकर गुजर रहा है, क्यूकर इनकी गाड़ी चाल रही है, ठीक? अर वे न्यू चाहवै है क्यूकर इनका नाश हो। ओ बाबू, दुनिया किसे बल कोन जीण दे। राजी रवांगे ना तो न्यू कह देंगे, इसी सै या तो निरभाग, इन्हें कोई फर्क ही ना पड़ता। मेरी बेटी, इन बातां नै कति भूल जा। हमनै तेरे तै कोई गिला नहीं, हमनै तेरे तै कोई शिकवा नहीं, ठीक है? हमनै तू राजी रहा कर, मस्त रहा कर। ए बेटी, पोता पोती तो भगवान का प्रसाद सै, जोड़ पे मिलना होगा, म्हारी गोदी में दे देगा राम जी। इसमें एक बात बता, म्हारे मुंह बनाए तै, म्हारे छो में आए तै, म्हारे रूसे तै, बता के फर्क पड़े मेरी बेटी? वो कह्या करे ना, आपां नै कोई फर्क कोनी, अर आपां जुकर भगवान राखैगा जुकर रह लेंगे। पड़ोसियां का तो दिन रात कुतर कुतर रह सै, अक ये क्यूकर हांसै सै अर क्यूकर खुश सै। फिर मैं तो के बताऊं, बता। जा बेटा, ये तो न्यूए चालेंगे रांडे रोणे, ये तो खत्म होण के ना। सवेरे तै ले शाम तई, शाम तै ले सवेरे तई, उठदे ए जिक्रे पावैं सैं। कर ले बेटी। नहा धो ले और रोटी टुका खा ले। और सारे काम ठीक हो जाएंगे बेटी, कति चिंता मत करया कर, ठीक सै? चाय बना ल्या दे। ठीक सै। बता, के को घणा टाइम होया है? तीन तो साल होए हैं ब्याह नै। देखी कोनी जांदी, जमा दूनी दूनी घिसदी आवै सै। हे भगवान, सुण ले क्यों ना। सुण लेगा। कमी सै। अरे सुण लेगा, सुण लेगा, सुण लेगा। गोदी भर दे। जा, तू एक काम कर, जा वो बहू धोरै चली जा, देख, वा मन्ने बेरा है, ओड़ा रसोई में जाके रोवेगी और तो के करेगी। जा उसने समझा के मैं, हिम्मत बण उसकी, कमजोरी मत बणे। आरी आरी बात मत करया करे उसके आगे, सारे काम ठीक हो जाएंगे। बता, भाज के किसे तै कोई चीज आती, जितना कूदेगी ना चांद उतना ही ऊपर जाया करे, सारे काम ठीक हो जाएंगे। डिम्पल! ये कौन सै? बेरा ना कौन सै? हाँ, यो डिम्पल का ही घर है? बेटी, घर तो डिम्पल का ही सै। तै कौन सै? तै कोनी पिछाणी? मैं डिम्पल की फ्रेंड हूँ। आप डिम्पल की सास हो? हाँ बेटी। नमस्ते मौसी जी। हाय, ब्याह में तो कोनी देखी बेटी, तू अचानक क्यूकर आगी? वो आंटी, मैं दिल्ली रहा करूँ, तो शादी में टाइम ही ना मिला। अब काफी टाइम बाद आई थी, तो सोची डिम्पल तै मिल के जाऊँ। हाँ बेटी, चल, भीतर ही सै डिम्पल। आजा। कुंडी लगा दे। डंगरां का ऐसा ही काम सै, भीतर बड़ ज्या सैं। आजा बेटी। बैठ जा। और मौसी जी, तबीयत ठीक रहे आपकी? हाँ, तबीयत तो ठीक सै बेटी, बस रहे हैं दवाई गोलियां तै। ले। मैं डिम्पल ना स्कूल से साथ रहे हाँ, कॉलेज भी साथ की, बाद में कोचिंग भी। अब उसकी शादी होगी तो अलग-अलग होगे। ये तो सही है। बेटी, तेरा ब्याह कोनी होया सै? ना मौसी जी, अभी पढ़ाई चल रही है। ठीक सै बेटा, मैं डिम्पल ने बुलाऊं सूं। डिम्पल, ए डिम्पल। सारे हाँ माँ। प्रिया। ये तेरी सहेली आ रही बेटा। ठीक सै तू? मैं तो ठीक हूँ। के बात, ससुराल आए बाद इतनी मोटी होगी? हाँ तो बैठ तो सही पहले। मेरी माँ है ना, मेरा बहुत ध्यान रखे है। तू माँ का रखे है कि नहीं? बूझ ले। बेटी, पूरा दिन पैर दबाई जा सै, और भी कोई काम कोनी। न्यू करो, थम बतलाओ, मैं चाय पानी तैयार करूँ थारी खातर। ठीक है माँ। ठीक है मौसी जी। यार, तेरी सासू तो सच में बहुत अच्छी है। हाँ। देख, तन्ने बिठा गई और खुद चा पानी बनान गई। हाँ, तो जब ये तो सुखी हूँ मैं उरे। और बता डिम्पल। बस ठीक हूँ, तू बता। मैं भी एकदम ठीक हूँ। सोचा आई हूँ एक बार तेरे तै मिल जाऊँ। और घर में सब ठीक सै? हाँ, सब ठीक है। और पापा का तो तन्ने बेरा ही है, इलाज चल रहा है अभी। ठीक उनका है, तो कोई बात ना, चिंता ना कर, सब ठीक हो जाएगा। के बात, तू उदास उदास सी लागे मन्ने। ना, मैं तो को उदास ना, देख कितनी खुश हो रही हूँ, तू आई है तो। अच्छा, इब तू मतलब मेरे तै छुपावेगी, हाँ? और एक बात बता दूँ, वैसे भी मैं आते टाइम तेरे घर होके आई थी, तो आंटी भी बता रही थी मेरे तै कुछ। तू मेरे तै बता, के बात है? बता तो दे प्रिया, कोई बात कोनी। चल ठीक है यार, मैं तो पागल हूँ जो पूछ रही हूँ प्रेशर डाल के। फिर रुस्सा ना तो ले, मैं बता दूँ तने। प्रिया, और तो तने सब कुछ देख लिया घर में घुसते ही, मेरी सास भी कितनी बढ़िया है, कोई कमी कोनी घर में, घर भी देख ले तू। बस एक ही कमी है बेबे, बेरा ना वा कमी भगवान ने क्यों छोड़ दी। डिम्पल, इन बीमारियां लेके ना लोग गांवां में ही दुखी हैं, शहरां में हर चीज का सुख है। शहरां में सुख? के मतलब प्रिया, मैं समझी कोनी। तन्ने बेरा है, मन्ने भी इस चीज की इतनी नॉलेज ना थी, और मैं खास इस्से बात खातर तेरे तै मिलण आई हूँ। मेरे वहाँ पड़ोस में ना एक लेडीज है, उसके भी कुछ ना कुछ प्रॉब्लम थी और उसके बालक नहीं हो रहे थे। 6-7 साल हो गए थे शादी ने। फिर उसने एक सरोगेसी मदर हायर करी। प्रिया, मैं समझी कोनी, मन्ने खुल के समझा। मतलब, तू कोई ऐसी ट्रस्टेबल लड़की देख जो तन्ने तेरा बच्चा पैदा करके दे सके। बस इतना मैं समझ जाइए। मौसी जी आ रही है। ले बेटी, चाय ले ले। आप अपनी चाय ना लाए? बेटी, मैं कम ए पिया करूँ। ले। कोई ना माँ, आप पी लो फिर। गेले बैठ के पी, आप के पी ले। और बेटी, न्यू बता, रोटी में के खाओगी? कुछ ना मौसी जी, डाइटिंग पे चल रही हूँ। ओहो, फिर किमे खावा ही कोनी, डाइटिंग करे है तो? ना यार, मैं सैलेड खा के आई थी, और वैसे भी अब जाऊंगी, बहुत ज़्यादा डिले होगी, तन्ने पता है, लेट हो जाऊंगी बहुत। शाम का जाके भी ना ऑफिस ज्वाइन करना है। ठीक है, तो फिर न्यू बता, दोबारा कब आओगी? कुछ कह कोनी सकती पक्की, पर हाँ, तू खुशखबरी देवेगी ना तो जल्दी आऊंगी। ठीक है मौसी जी, चलो अब मैं। चल, मैं तन्ने बाहर तक छोड़ आऊं। हाँ, आ जा। आ जा। जो मैं कह रही हूँ ना, उसके बारे में जरूर सोचिए। फोन कर दी मेरे। हाँ बिल्कुल, ध्यान राखिए तेरा। ठीक। ठीक है। सुनो हो के? हाँ, बोल। एक जरूरी बात करनी थी मन्ने आपसे। हाँ, बता, के बात करनी है? तो फोन पे धरोगे जदे तो बात करूंगी। ये कुछ काम लग रहा हूँ मैं ऑनलाइन। कोई बात ना, थोड़ी देर पाछे कर लियो। हाँ, बोल। मैं न्यू कहूँ थी, मेरी सहेली आई थी प्रिया। मैं तो आप कोनी जानते, बेरा है ना, पर मेरी बहुत पक्की सहेली है वा, और कई साल मिली हूँ मैं उससे, और उसने बेरा भी है जो अपने घर में प्रॉब्लम चल रही है। वा किसने बताई? वा म्हारे घर ने गई थी, तो मेरी माँ ने बता दी। तो फिर के करना है? उसने मेरे ते एक राह बताया है, जब आपां वो काम कर लिया ना, तो जो अपने प्रॉब्लम चल रही है ना, वो खत्म हो जाएगी। कोई डॉक्टर? ना ना, डॉक्टर ना। तो? वा न्यू कह रही थी कि उसके पड़ोस में भी थी ऐसी लेडीज जिसके बालक ना होया करते, तो उसने भी यो ही रास्ता अपनाया। आज उसके बालक सै, वा माँ बन चुकी, उसका आदमी बाप बन चुका। वा न्यू कह थी कि सैरोगेसी मदर के थ्रू। सैरोगेसी मदर? उसका मतलब भी बेरा होगा तन्ने के हो है? हाँ हाँ, सारी समझूं हूँ मैं, सारी समझा के गई है प्रिया मने। के गलत बात सै इसमें? तो डिम्पल, इसमें सही भी के है? मैं तेरे अलावा है ना, किसी कानी निगाह भी ना करता। और तू तो सैरोगेसी मदर की बात कर रही है। तो एक बात बताओ आप मने, अगर आप किसी कानी ना देखते, कोई बात ना, बहुत अच्छी बात है। मैं आपने खुशनसीब समझू हूँ कि मने आप जिसे पति मिले, लेकिन एक बार अपने दोनों के बारे में तो सोचो। जब यो काम हो जाएगा ना, तो सारां ने सुख मिल जाएगा। ना ना डिम्पल, भगवान देवेगा, अपना ने औलाद देवेगा। तो वाए तो कहूँ, भगवान ने प्रिया भेजी है ना, तो औलाद देण खातर ही तो भेजी है। आप समझते क्यों कोनी? अरे माँ बाबू, अरे समाज के कहेगा? समाज आया था अपने आंसू पोंछण ने? आया था के कोई भी? कोई कोनी आवे, कोई किम्मे भी सहायता कोनी करे। ठीक है, वह तो रास्ते ही बंद कर सके है। एक रास्ता खुला है, इसने बंद मत करो, मैं आपका हाथ जोड़ू हूँ, मान लो मेरी बात। ना ना डिम्पल, और कोई राह देख ले, पर मने यो सब कुछ ठीक ना लग रहा। क्यों ठीक ना लगता? आपने डर है किसे बात का? प्रिया पे यकीन कोनी? मेरे पे तो होगा यकीन। मैं प्रिया ने अच्छी तरियां जानू हूँ, अर उससे बढ़िया लड़की आपां ने कोई कोनी मिल सकती। मेरी दोस्त है। एक बात बता, प्रिया ने खुद अपने मुंह तै कही है कि वा तन्ने तेरा बच्चा पैदा करके देवेगी? ना जी, इसी तो उसने कुछ कोनी कही मेरे तै बात। पर एक बार सोचो तो सही, जब वा खुद चाल के आई है और मैंने तो उसका आगे जिक्रा भी कोनी करया, उसने खुद जिक्रा करया है और सारा समाधान बताया मेरे ते। देख डिम्पल, सुझाव देण में और हेल्प करण में दिन रात का फर्क होवे है। आप उसने कोनी जानते, मैं अच्छी तरियां जानू हूँ। वा मेरी खातर कुछ भी कर सके है, जान भी दे सके वा मेरी खातर। मानू हूँ तेरे खातर जान दे सके है यार, उसकी भी फैमिली है, उसने भी शादी करनी है। इस कदम तै उसका फ्यूचर खत्म हो जाएगा। मैं न्यू कहूँ सूं, बस मैं जो कहूँ हूँ ना, उसकी हाँ भर ल्यो, बाकी सारा है ना मेरे पर छोड़ दो, मैं अपना आप संभाल लूंगी। डिम्पल, मैं हाँ क्यूकर भर ल्यूँ, नू बता तू। क्यों, आपने औलाद का सुख नहीं चाहिए? मैं आपका आगे हाथ जोड़ू सूं, मान ल्यो मेरा कहना। मैंने बोल दिया ना डिम्पल, प्यार तै बोल दिया, मैं एक तै लाख अपना प्यार नहीं बांटूं। बस एक बार कह दी और लास्ट बार कह दी। सुनो तो सही, मेरे तो न्यू समझ में ना आती अक ये मेरे बारे में सोचे भी है कि नहीं। बेरा ना, माँ बाप हो घर में, भाई भाण हो, जब तो यो प्यार ना बंटता। अर इब न्यू कह सै मैं तो प्यार ना बांटना चाहता। जब प्यार कर रहे तो एक बार मेरी बात तो सुन के, मान के तो देख, सब कुछ बदल जाएगा। पर मैं न्यू कहूँ सूं, इसने समझावे कौन? इब इस बहू का समझ में आएगा ना किमे? किमे समझ में कोनी आ रही। वो छोरा कित जा रहा है? उरे सै। अरे राज, आइए भाई एक बै। ना किमे खावे, ना किमे पीवे, बेरा ही कोनी के दाद कड़ापा हो रहा ज्यान ने। हाँ बाबू। भाई, या तेरी माँ के कह रही है? या बहू किमे खांती पींती कोना दो-तीन दिन तै। बाबू के बताऊं, बिना बात की जिद्दी करी बैठी है। भाई, जिद क्यां की करी बैठी है? मन्ने बता भाई, कोई बात है, किमे पीसा धेला किते दिखाणा ही हो भाई, तो वा बता मन्ने। इसी कोई बात कोनी बाबू, अर ना मन्ने कसर छोड़ राखी। बाबू सैरोगेसी तै बालक लेण की कहे है। तो बेटा फिर के बात हुई, हैं? बेटा देख, एक औरत जात होया करे ना, वा न्यू सोच्या करे अक मैं माँ बन जाऊं, चलो या नी बन पाई तो के होया, लेकिन औलाद तो सब नै चाह्या करे ना। मैं जाणू हूँ इसनै के सिस्टम होया करे। अर तो जो बहू कहे ना बेटा, मान लो तम सुखी रहो, हम तो न्यू चाहवां सां। बाबू, आप भी? बेटा, और हम के कर ल्यां इब? हमने तो तम बेटा हंसते चाहिए। थारी आपस की बात सै बेटा। ये बात मेरे पै गेर दी थमने। अरे तो और किस पै गेरां, न्यू तो बता दे। भाई, एक बात बता, बिराणी जाई है वा, जब वा कहण लाग रही है, जब इतना बड़ा डिसीजन वा जब लेण नै तैयार है, अर तो उसके कहने तू देखता क्यों ना रह? बाबू, यो कहना आसान सै, करणा आसान कोनी। बेटा, कम तै कम उसके कहने न्यू देख ले, वो हमारे घर नै आ रही है ना, तो उसके भाई सुख का दुख का सब क्यां का ध्यान रखना तेरा फर्ज बने है। हाँ बेटा, 2-3 दिन तो उसने रोटी पाणी छोड़ राखी है, जब उस बहू के किमे हो गया, जब भी तो तू दूसरा ब्याह करवाओगा। बाबू, मन्नै उसकी हर ख्वाहिश पूरी करी है, इसका मतलब यो थोड़ी है मैं उसकी हर जिद पूरी करूंगा। ठीक सै बाबू, अच्छी ढाल सोच ल्यो अर फिर बता दियो मेरे तै, मैं जाऊं सूं। हमने तो बता राखी सै भाई, हम के बता द्यां? बता, कोई बात सै या? कोई बात ना, बालक सै, भावुक सै, तन्नै बेरा नी किसा है यो। डिम्पल। आपने मेरे तै मतलब ए के है? अर क्यों आए हो रे? कोई बात ना करनी मन्नै। रे बावली, किसी बात कर रही है तू? तू बता, रोटी क्यों ना खाई सी, हैं? ना खाऊं मैं रोटी, के करूंगी मैं जी के? जीण खातर खाया करे रोटी। तू न्यू बता, रोण क्यों लाग रही है? बीमार हो जाएगी। तो और के करूं, मेरी किस्मत में रोणा ही लिख रहा है, रोऊंगी और के करूं मैं? तू इतनी जिद क्यों कर रही है, न्यू बता। मैं जिद कर रही हूँ तो आपने मेरी जिद कित मान ली? जिद तो जद हो ना, जद मेरी जिद मानी गई हो। देख डिम्पल, मैं तेरे तै बहुत घणा प्यार करूँ हूँ, अर मैं अपना प्यार किसी और गेल्या शेयर ना कर सकता। न्यू कहो ना मेरे तै प्यार करो हो, तो फिर मेरी बात क्यों ना मानते? मेरी खुशी इस्से में है। जब आप मन्नै प्यार करो हो ना, तो मेरी जिद पूरी करो ना। क्यों नहीं करते? क्यों नहीं मानते मेरा कहना? ठीक है, अगर तू इतनी बात बोलगी ना, तो तेरी या जिद भी पूरी करूंगा, पर तू रो मत ना। मन्नै और कुछ ना चाहिए। बस। यार, डिम्पल भी बिना बात की जिद कर रही है। न्यू नी बेरा कितना गलत काम करवा रही है वा। चलो, एक बार उस लड़की तै और बात करके देखूंगा। मैं राज। हाँ, पता है। मैं न्यू बोल रहा था, आपने जो फैसला लिया है ना, उस तै आपकी पूरी जिंदगी खराब हो सके है। अगर आप अपना फैसला बदलना चाहो, तो आप मेरे तै बता दो, मैं डिम्पल नै समझा दूंगा। काफी टाइम हो गया मन्नै यहाँ खड़ी नै, चलो, लेट हो रही है। बेटी, जो ये काम करण जा रही है, थारे घरक्यां नै तो बेरा होगा? मौसी जी, डिम्पल नै बेरा है। शुरू तै म्हारी बॉन्डिंग किसी रही है, मैं इस खातर कुछ भी कर सकूँ हूँ। या तो बहुत छोटी बात है। ना बेटी, छोटी तो कित सै, या तो घणी ए बड़ी सै। सोचण आळे के नाम की तो, तन्नै लागै सै बेटी छोटी सी। माँ, मैं तो न्यू सोच रही हूँ, प्रिया जो मेरे पे एहसान करण लाग रही है, यो क्यूकर चुकाऊंगी मैं? किसी बात करै डिम्पल तू? इसमें एहसान आली कौन सी बात है? और फिर तू के मेरी किमे लागती कोनी? फिर भी बेबे, मैं सोचण पे मजबूर हूँ, मैं तेरे साथ ठीक कर रही हूँ या के गलत कर रही हूँ। तू मेरे खातर कुछ कोनी कर रही, यो फैसला मेरा ही है ना, तो बस फिर। चिंता मत करो मौसी, सब ठीक होगा। के बेरा भगवान की या इच्छा हो। हाँ बेटी, तू तो म्हारी खातर भगवान ए बन के आई है। प्रिया, एक बार फिर सोच ले, कदे तेरी जिंदगी खराब ना हो जा। डिम्पल, मैं अपना मन पक्का बना के आई हूँ और मेरा फैसला भी अटूट है, बाकी थारी मर्जी है। थारे तै ऊपर होके थोड़ी ना कुछ करूँगी। जा बेटी, आराम कर ले, इतनी दूर तै चाल के आई सै। डिम्पल बेटा, छोरी नै दूध गरम करके दे दे। मैं अपनी खातर सब कुछ दाव में लगा दिया। कोई ना माँ, रोवै ना, चुप हो जा। मैं कहूँ नी थी, प्रिया मन्नै अच्छी ढाळ समझै है। बहुत ही अच्छी छोरी सै, ना कोई किसे खातर इतना कोनी करै बेटी। ठीक। सब अपना अपना वो सोचैं सैं। ठीक सै माँ, चाह पाणी दे दूँ। हाँ, संभाल बेटा। कित फोन मिला लिया इब? अरे ना, किसे धोरै ना, बस मिलाऊं था। अच्छा, मन्नै न्यू बताओ, आपने प्रिया तै बात करके देखी, किसा क लाग्या उसका स्वभाव? ना यार, मन्नै प्रिया तै कोई बात ना करी। कोई बात ना करी? लेके भी आगे घर नै, अर किम्मे भी बात कोनी करी? यार, मैं के बात करता, नू बता। क्यों? बात तो करनी ही पड़ेगी। वा अपनी खातर आ रही है उरै, उसका कोई स्वार्थ कोनी इसमें। यार डिम्पल, तू हर चीज में जिद मान्या करया कर। तू बात करती अच्छी लगेगी कि मैं करूँगा? देख ले, फिर वही बात, जाणबूझ के अनजान बनना। मैं जो कहना चाहूँ हूँ ना, आप साफ साफ समझ रहे हो, और इस बात नै मान ल्यो, इसमें अपनी भलाई सै। पर डिम्पल, या बात तन्नै समझणी चाहिए, हर चीज में टाइम लग्या करै। देखो, किसी भी काम नै अंजाम देण खातर शुरुआत तो करनी पड़ेगी, आज नहीं तो काल। और जितना जल्दी हो जा ना, उतना ही बढ़िया है। टाइम तो घणा ही जा लिया अपना। बहुत दिन हो गए मन्नै बाट देखते देखते। ये बैठे के हो? जाओ नीचे, प्रिया कमरे में है, उसका हाल चाल ही बूझ ल्यो, और कुछ ना तो इस बहाने ही बात हो जाएंगी। यार, तू क्यों ना समझ रही? मैं तेरी कौन कौन सी जिद पूरी करूं? कुछ ना बोलण की जरूरत। अर जाओ, खड़े हो जाओ। मैं सारी समझूं हूँ कि एक या जगह है जो ना बाटी जा, यो एक रिश्ता है जिसके बीच में हवा भी बर्दाश्त ना होती। पर के करूँ, इस घर की खुशी खातर, अपनी खुशी खातर, हम दोनों की खुशी खातर यो तो करणा ही पड़ेगा। अर मैं के एकली करण लाग रही सूं, सारा परिवार साथ दे रहा है, और सबसे ज्यादा मेरी दोस्त प्रिया। बस भगवान, सुन लिए। फैमिली में मम्मी है, पापा है, छोटा भाई है, और डिम्पल है, मैं हूँ, और आगे तै आप। आपका छोटा भाई भी है? हाँ। पर दिखाई तो ना दे रहा किधर। वो बाहर कंपनी में काम करया करै, 5-6 महीना में एक बार आवै है। वो देखो, मेरी नज़र में तो मैं आपके लिए कुछ भी नहीं कर रही, बाकी आप सबके तो दिल में यूं ही है कि आपके ऊपर बहुत बड़ा एहसान कर रही हूँ मैं। तो उसके बदले में बस एक छोटी सी चीज़ चाहिए, और मन्नै कुछ भी कोनी चाहिए। हाँ, हाँ, बोल। एक वादा करो कि आपकी फैमिली में, रिश्तेदारी में या आपके अड़ोस पड़ोस में कभी भी इस बात का बेरा नहीं लगना चाहिए कि मैं उरै किस खातर आ रही हूँ। बस इतनी सी बात? ठीक है, मैं आप तै प्रॉमिस करूँ हूँ, या बात घर तै बाहर किसी नै पता ना चलै।